राम राम जी सारया ने, स्वागत है आप सबका हमारे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक है भाई। सवेरे सवेरे नहा धो ली थी लेकर राम के नाम, और ये देखो अभी तो पुंजण लाग रही थी। भगवान के नाम लेकर ना अपना दिन के काम शुरू कर दिए थे। दूध आले अंकल अब तक आए नहीं थे भाई, बच्चा ने मखा आज के खाओगे भाई। तो 26 जनवरी की छुट्टी करके ना अगले दिन भी छुट्टी थी, मखा आज थोड़ा बहुत रेस्ट करो तुम, और लेट बनावांगे खाना। बोला ठीक है मम्मी। और मन्ने सवेरे सारे मैट वैट ठा दिए थे और झाड़ू इब तक काढ़ा नहीं था। मखा ला थोड़ी देर में पहले झाड़ू काढ़ूंगी, तुम इतना नहा धो लो भाई, और के करोगे भी। ये देखो सारे बिस्तरे तह कर दी थी। चलो भाई मखा सारे की तह करके झाड़ के ना, इसी बीच मैंने सवेरे सोचा ला मखा सूट की कटिंग कर लूँ, इनका तो काम न्यू चालेगा। मेरी बेटी तो तैयार होकर जा ली थी और बेटा भी न्यू बोला मम्मी मैं भी अपने दोस्तां के जाऊँ हूँ। मखा ठीक है भाई चले आ जा, थोड़ी देर में आ जाऊँगा। मखा ठीक है। ला बेटी भी तैयार हो ली थी और मन्ने भी इतना झाड़ू झूड़ू काढ़ दिया था। इतनी देर में दूध आले अंकल भी आ गए। मखा भाई मन्ने तो दूध भी गर्म करके ल्याणा। सवेरे सवेरे उठते ही देखा तो हल्की फुल्की बारिश होने लग रही थी। मखा यो हो तो दोबारा फिर जाडा कर दिया। ये देखो मेरी बेटी का लुक देखो भाई, अच्छे तो तैयार होने लग रही है। और ला मखा स्कूटी पे बैठ के बोला मम्मी जा रही हूँ। मखा जल्दी चली जावी जा। तो ये तैयार हुई आई, पाछा 2 मिनट फोटो फोटो खींच दे रही। और मखा मन्ने दूध गर्म कर लेण दे, तू चल। मखा बोला ठीक है मैं जा रही हूँ, बाय। मखा ओके बाय। तो सारे आप अपने ठिकाने सर लाग लिए थे भाई। सवेरे इसके पापा भी जा लिए थे नहा धो के ना, और मैं ही रह गई थी एकली। मखा चल घंटा 2 घंटा मैं भी अपना काम निपटाऊँ। तो मन्ने अपना दूध दाध गर्म करके मैं अपना भीतर आ गई थी। और आके देखा तो मेरा बेटा भी आया पाया, बोले मखा रे के कर रहा है? बोला मम्मी टीवी देखूँ। मखा रजाई में दुबक्या रहिए, बहुत ज़्यादा ठंड हो रही है। मैं थोड़ी देर में मैंने पोछा पाछा मार लिया था और मखा भाई तौलिए सुखा रखे हैं, मौसम ख़राब हो रहा है। और दूध दाध भी अपना सही देखो गर्म हो गया था। जो सूट काटण बैठी थी मैं सवेरे, उसकी कटिंग कंप्लीट हो गई थी। मखा दिन में सीमूंगी थोड़ी देर में काम लाग के ना। इतनी देर में इसके पापा का फ़ोन आ गया, बोला मिस्त्री आओगा दिन में, और म्हारे गेल इसी बनी भाई राड ख़राब होगी म्हारी गीजर की। चलो मखा यो भी ठीक करवाना है, के नहाया जा, ताता पानी बिना तो कौन सा दे। मन्ने अपना सारा सामान एक कदम काट लिया था, बार बार उठना नहीं पड़ा। दोबारा फिर देखा, ओहो माँ तौलिए सूखे भाई, फटाफट भाज के तौलिए तार के लाई। देखूँ तो ये धड़ाधड़ धड़ाधड़ राम बरसण लाग रहा। मखा म्हारे तो घर के बाहर ही फिर झील हो जाएगी भाई, नरा पानी है पानी हो जाएगा। लेकिन के है भी, चलो मखा जब बारिश ठीक है तो भगवान ने ठीक लगा, चलण दो मखा। तो बारिश होने लाग रही थी, मैं भी अपने गेट बंद करके ना और टीन तला कपड़े सुखाए आई थी, भीतर आ गई थी। मेरा बेटा बोला मम्मी भूख लाग रही है। मखा बैठ भी फटाफट, तू है तू रह, हमने तो सवेरे सारे ना खा ली थी। बोला ठीक है, अभी मेरी बना दो। फिर इसने देख के मन्ने भी दो रोटियां की भूख लागी भाई, इसती तो मन्ने खुआ दी थी। मन्ने अपनी जो सवेरे बनाई थी रोटी दो सेक के ना मैं भी खा ली। इतनी देर में 1 बजे का टाइम हो गया था, मिस्त्री भी आ लिया था। ये देखो गीजर का सारा पानी काढ़ के ना बुरा हाल मचा दिया भाई बाथरूम में जमा, बस पूछो ही ना। आए हुए मखा दो चार काम और लपेटा में ले लिया। हाँ, मन्ने भी अपना मौका का फायदा ठाया। मिस्त्री आया था, सारे तो मन्ने बर्तन मांजे, पहले तो सारे पड़े थे, गर्म पानी की बाट देख के माए तो फिर सांझ तक का काम अभी मांज ले मखा। तो मन्ने अपने बर्तन वर्तन निपटाए सारे, बीच में अपना सिलाई का काम करया। लागी रही, लागी रही, मखा मिस्त्री का तो भारी लक्का काम है। मखा जी बैठे बैठे एक भी आरओ के राड देखा तो खोल के ना वो हो जली पाई भाई। मन्ने परसों मार लिया था माथा, पर मेरे बस की बात नहीं थी। मखा जी आए हुए हैं, मशीन थोड़ी ढीली हो रही है, इसने भी थोड़ी सेट करके जाइए। बोला ठीक है जी। तो राड उसने नई डालनी पड़ेगी। बोला जी मेरे पास है नहीं। मखा आरओ का इतना वो डाल दो भी, तो फिल्टर सा चेंज करवाना था भाई मन्ने आरओ भी। फिर मेरे ध्यान में आयो हो माँ रू मीटर काढ़ रखा है, इसका कोई काम नहीं बन्या, बात का बिल बैठा है। मखा बेटा कोई काम नहीं है ना, तो नहीं खड़ा तो रहना ही है, ले यो हीटर दे दिया पैक करके ना। बोला ठीक है मम्मी। ऊपर चढ़े चढ़े मेरे दिमाग में आयो हो माँ मिस्त्री आले पंखे भी बदलवा लूँ। तो मन्ने अपने दूसरे पंखे काढ़े और ये दूसरे घर आले पैक करके ना, मखा ल्या भाई इतना तू लाग रहे हैं तेरा अंकल, मखा इतना तू इनकी पंखड़ी बंद कर ले, यो तू भी सीख लेगा कुछ ना कुछ, और मखा यो भी हो जाएगा काम। इतनी देर में मिस्त्री भी आ गया था भाई, नई राड लेके ना, मखा चल तेरा अंकल कर लेगा। कर बेटे मखा, हमने पंखे भी चेंज करवा लिए भाई। यो करदे करदे आरओ का फिल्टर भी चेंज करवा लिया, मशीन भी सही सेट करवा ली। फिर मेरे दिमाग में आयो हो, आज तो मैंने पिछना कर रखा। मखा जी चाकी की मोटर में थोड़ी गड़बड़ आ रही है, के हो सका है? बोला जी यूँ तो सही चला, कोई दिक्कत नहीं, इसका सेल चेंज करके देखना पड़ सका है। मखा देखो जी एक बार, तो चाकी भी चेक कर गया भाई। लिया मखा पिछना भी कर लूँ और तो के करूँ भी बैठी बैठी इतने। और घर में इसा बुरा हाल माच गया था, ओ हो हो, बस पैर धरण ने जगह नहीं रही भाई। शाम ने माई पोछा मारूं के मारूं, जमा कसूता हाल हो रहा था। पंखे खोले तो उनकी सिमट पड़ गई और सारे झाड़े झूड़े, बार बार बाथरूम में तो गिल्ले पैर सूखे पैर, बुरा हाल माच गया। मेरा पिछना हो ही गया था। इतनी देर में इसका पापा भी दोबारा आ गया भाई, बोर्ड के ना एक बार तो बीच में आ लिया था, बोला दो परोंठे पो दे फटाफट खा के जाना है। मखा ठीक है, घंटा पाछे फिर आ गया। पिछना देख के उसका भी लालच आ गया थोड़ा, देख के ना मखा यो के ल्याया, बोला जौ ज्वार बाजरा सारा पीस के ना और मिक्स करके पीसी अब की बार। और मेथी बेचारी अपनी भीतरे धरी है भाई, देखो कै दिन में सूखेगी, बाहर धरण पावांगे जब सूख जाएगी। इतनी देर में तो शाम नै आया, बोल्या, "के करै है?" मखा, "कुछ नी, ठाली बैठी हूँ।" बोल्या, "ठाली ना बैठे, अभी आटा वो घोल ले, बेसन, पकौड़े तारिए, मैं चटनी लेके आण लाग रहा हूँ।" मखा, "ठीक है भाई।" तो मन्नै इनका पकौड़े तारे भाई सारयां के, अर मेरे बेटे के ढक के धर दिए। बोल्या, ग्राउंड में तै आया नी था, दोनों पापा बेटियां ने छक छक के खाए, अर मन्नै इतना अपनी चाकी चला राखी थी। इसे बीच हांडदे हांडदे मेरा भी कुर्ता पूरा हो गया था भाई, जो दिन मैं सीमण बैठी थी, अर प्रेस के कपड़े पड़े हैं, मखा यो और सिम ज्यागा, कठिए कर दूंगी फेर। तो मन्नै ये देखो, अर फेर घंटा पाछे इन्नै रोटी खाई, सब्जी आज इसका पापा बनी बनाई लेके आया था भाई। न्यू बोल्या, "ले बनी बनाई लेके आऊँगा, बनन लाग रही है।" मखा, "ठीक है।" अभी तो आलू गाजर मटर की सब्जी थी, सारयां ने खा ली थी। घंटा पाछे रोटी खाई, पहले पकौड़े खाए, फेर मन्नै सारी स्लैब स्लैब साफ करी, बर्तन वर्तन सारे साफ कर दिए। ल्या मखा संभालूं इब तो बच्चा पार्टी नै, अर हाथ पैर मुँह धो के इसके पापा नै जोत ला दी थी भाई, मेरा भी अपना काम, मन्नै RO भर दिया था। ल्याओ मखा आज तो नया फिल्टर डाल रखा है, वो कर लूँगा। मेरा भी चून चान पिस के सारा रेडी हो गया था और सारा समेट दिया था। ये देखो कुर्ता पूरा करके दूसरे कमरा में धर आई, अर मेथी बेचारी आड़े धरी है, मखा कुछ तो सूखेगी बाहर। तो करके सारी लाइट बंद, अर ये देखो इसका पापा भी सोए लिया था, नहीं पता फोन लाग रहा भाई देखण, सोया नहीं है। अर बच्चा ने संभाल लिया मखा, बच्चे देखो आराम तै मेरा फोन लाग रहे देखण, दे भाई मखा फटाफट। अर ये अपने पढ़ने लाग रहे, मखा थोड़ी देर बैठ कर पढ़ लो, घंटा डेढ़ घंटा ये पढ़े, अर अपना भी सोण का टाइम हो गया था। मखा एक कुर्ता का तुरपाई करके ना मैं भी सोऊँ हूँ भाई। तो आज के व्लॉग में इतना ही, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, कमेंट कर दियो। तो म्हारी तरफ तै सारयां ने प्यार भरी राम राम भाई, बाय।